तमाम घणी न गवर्नमेंट पहिरीं ॻाल्हि तरीक़ेकारी हारी कार्ड हुननि ॾेई छॾियो आहे त ज़मीनदारनि खे कलर बि हारी कार्ड ते कण जो हारियुनि खां वठी आहे ज़मीनदार वठी वापारी खां वठणी न आहे। हाणे जेॾीमहिल वठण जो टाइम जेॾीमहिल 8,000 जी बोरी हुई 8200 जी बोरी उन टाइम को सुधार कोन थियो आहे। लेकिन हींअर सेठनि पंहिंजा रुपया सिराए पंहिंजो माल वठी थोरो घणो रखियो आहे, गुदाम जा किराया मज़ूर रखिया अथनि। हाणे जेॾीमहिल मार्केट 11 साढा 11 जी थी वई त हीअ चुपड़ी करे अची हींअर गुदाम हिकु छापा हणी ऐं पंहिंजा ताला टोड़े पंहिंजा ताला हणनि। वापारी आहियूं या चोर आहियूं? न को ॿुधाइण, न को नोटिस वठण, न को कंहिंखे घटि में घटि कंहिं माण्हू एतमाद में त वठे न। बाबा घुरायो, बाबा हे मसइलो आहे, असांखे घुरायो अथसीं त मां अचण साण छापा हणनि ऐं उन खां पोइ ताला टोड़े वरी पंहिंजा ताला हणनि। पोइ जेकॾहिं में कणक राति जेतिरी दिलि करे खणी वञनि का वापारी अचनि दुकान ते अची ताला हणनि था, वरी बग़ैर कंहिं इजाज़त जे मालिक न आहे उनखे ताला टोड़े अंदरि घिड़ी था वञनि। इहो तरीक़ेकार सही न आहे। अॻे बि 20 साल थी विया आहिनि असांखे कारोबार कंदे। अॻे बि DC साहब सिंध लेवल ते सिंध गवर्नमेंट खे असां कणक केरु कणक ॾींदो आहे? असां ई ॾींदा आहियूं, ट्रेडर्स ई कणक ॾींदा आहिनि, कमीशन एजेंट कणक सदाईं असां टारगेट पूरा कया आहिनि। असां कॾहिं टारगेट पूरा न कया आहिनि। असां हमेशह सिंध गवर्नमेंट जा टारगेट ज़िले नवाबशाह जा टारगेट दौड़ वारनि पूरा कया आहिनि। लेकिन दौड़ वारनि जी एतिरी त तज़लील कई वई आहे, एतिरी त तज़लील कई वई आहे, केरु ॻाल्हाइण जे लाइ राज़ी न आहे। जेको ॻाल्हाए थो तुम पर पर्चा कट FIR कटराए जेसिताईं असांजा सरकारी नंढो भाउ जावेद इकबाल पंजाब गवर्नमेंट AC साहब DFC अची गुदाम सील करे छॾिया। सील करे नंढो छोकिरो हमेशह 40 साल दरवाज़ो खुलाए सील करे सील करे दरवाज़ो खुलाए अची बोरियूं अंदरि वञी ॻणियूं 200 खां 300 बोरी पई 200 खां 300 बोरी AC साहब गुदाम जे अंदरि वियो वञी ॾिसी घणे आयो बोरियूं चे 750 बोरी आहे। दरवाज़ो असांजो सील करे ताले जे मथां 750 बोरी पई आहे। जॾहिं असांजी 750 बोरी पई आहे, जॾहिं लोडिंग ठही आहे उतां 280 बोरी निकिती आहे। असांखे बिना पुछे असां वटि हींअर कणक कोन्हे, हींअर अचंदा हींअर अची तंग था कनि, हींअर दुकानूं बंदि था करनि, इज़त वारा माण्हू आहियूं असां वटि न हींअर कोन्हे को सभु कुझु इन करे भई हींअर 8,000-8200 वारी वठंदा न असां त भाई ओॾीमहिल वठंदा असां हींअर चवंदा हींअर किथां कणक ॾियूं असां? हींअर 11,000 जी मार्केट असां 8,000 मां किथां कणक ॾियूं हिननि? महिरबानी। हाणे ही चवंदा उहा कणक तव्हां असांखे 3500 रुपया ॾियो, इनखे 4 महीना थिया आहिनि। असां तक़रीबन कुझु वापारी हिते अहिड़ा बि आहियूं जेके बैंक लोन ते हलूं था। तव्हां पाण सोचो उन जा एक्सपेंसिस आहिनि, बैंक मार्कअप आहिनि, ॿिया आहिनि। 4 महीननि खां पोइ कणक खोट केतिरी खाधी हूंदी, उन ते असांखे मथां हिसाब किताब छा पियो हूंदो, उन ते असांजा अख़राजात केतिरा आया हूंदा। हींअर हर चे बिना जवाब बिना नोटिस हिन खां अॻे कॾहिं बि गवर्नमेंट खे कणक जी ज़रूरत पई आहे त असां वापारी उन सां बाह ॿेड़ी थियायूं। असां सां DFC असां सां पंहिंजो फूड इंस्पेक्टर ॻाल्हियूं कयूं आहिनि। पहिरियां ही जेसिताईं असांजा जाइज़ मुतालबात मंज़ूर थियनि, असां सां वेही ॻाल्हियूं कयूं वञनि। असां सां जेके नाजाइज़ूं थियूं आहिनि बिना माना के रसीद जे बिना बिल जे का शइ न आहे, ईअं ई कणक खणी हलिया विया आहिनि। असांखे इहा ख़बर न आहे असांजी पेमेंट कॾहिं ॾींदा, कीअं ॾींदा, न ई का रसीद आहे, ईअं ई न आहे। मालिक कुझु गुदाम अहिड़ा हुआ जिते मालिक मौजूदु ई कोन हुआ, हू ॿाहिरि वियल हुआ, हुननि जा ताला टोड़े हुननि जी कणक खणी वई आहे।